कैलाशपुरी जी महाराज। नरसिंह जी महाराज आपरा भाइयां ने के भाई गाड़ी दो मायरो, भाईबंद के गाड़ी होती तो नरसिंह देता तो खरी, पोथियां वाली छोड़ के पिछला देता। पाड़ोसी ने बोलिया, पोथियां होता तो खरा, पोथियां वाली टोली ने फाटगा अरा। आगे पुराना जमाना में लाला टाबरां री गाड़ी ठा ई कोनी, गाड़ी लकड़ियां री पोथियां री बणावता गाड़ी, लकड़ी। अबे नरसिंह जी महाराज बा टूटोड़ी गाड़ी ने राडियो बांध बूंद घड़ी रेट हुई, क्यों गाड़ी तो मिल गई, पण बळदियां बिना मामलो बणे कोनी। अबे नरसिंह जी महाराज बळदियां माथे फिरे। गाड़ी तो मिल गई भैया, मांगणा रिया, नानी बाई रा मायरा रो भाया देसलो, गाड़ी नीचे बेल, बेल री पत्ती दिखे कोनी। साधु ने नीचे सुंदरता। संत महात्मा जो भक्ति करे ना, वो दिखावो कोनी करे। दिखावो करे जिको संत कोनी। साधु ने दीसे सुंदरता, ये कुदरत का खेल। पण देखो भाई, संत बणनो बड़ो दोरो, घर बार छोड़नो बहुत दोरो। अरे, को छोड़ी दे मन घर बार। एक महाराज कोई चौमासो था तो चौमासो। विचार करिए, मौज की साथ वाली है। ए चोखा जीमण जीमे, तरे तरे मिठाइयां, तरे तरे सब्जियां। अब थाने चौमासो में तो रोजीना रसोई आवे, महाराज ने कांई कमी? ए तरे तरे मिठाइयां खाड़े, तरे तरे सब्जियां खाड़े। इधर मैं आयो तो एक भाई सा आया कि भाई सा, ते मिठाइयां रा नाम और सब्जियां रा नाम बताई दियो। चलो, मने याद आयगी। अब महाराज रे कोई कमी कोनी। ए चोखी रसोई आवे रोजीना। लाडू, घेवर, खुरमा, बर्फी, पूड़िया, पेड़ा, कंद कली, दही बड़ा, दरुणा, फुलका, चावल, माय मिली, सीरा समुंदी, खाजा लपसी और खीचड़ी, पुर धरी, खीर खांडो, भगत मालपुआ, हाथी नाटे जलेबी और तरे तरे सब्जियां, मेथी, बथुओ, मूला, कोला, पेठा, तुरो, ग्वार फली, गाजर, केर, केली, भिंडी, पीपा पेकड़, बोर फली, चंदली और दाल सियाली, आल काकड़ी, बालोल बड़ी, भटकणिया, मूलियां, अंगनिया, घाटो सागर और फली। विचार करिए, महाराज रा चेला बण जावां, ठीक है। जाय दंडोत प्रणाम करी महाराज, राम महाराज। के बेटा राम महाराज, राम महाराज, आप कांई काम है? के महाराज, मने चेलो कोनी बणाई लो। के राम द्वारो घणो मोटो चेला बेलो, चेलो बैठ रही मार के बण गया। महाराज मने चेलो बणाई लियो। संतां रो चौमासो चालतो, रोजीना रसोई आती, चोखा जीमण जीमतो, विचार करे आपणे मौज बण गई। 4 महीना चतुर्मास पूरो होयो। ए संतां ने सीख दी, राम द्वारे पूज्या। बठे तो कोई लुगाई बैठी कोनी, रोटियां बणाई देवे, जिमाई देवे। बठे तो हगळो काम हाथे करणो पड़तो। महाराज सबां ने अलग अलग काम बणायो। कि भाई सब बातां ठीक। आ घट्टी कुण फेरी भाई, आटो कुण पीसी? पुराना जमाना में आटो पीसता जब भाटा वाली घट्टियां फेरता। लारला चेला के महाराज, नयो चेलो किने बणायो? माता वाला सीने ना, नयो बण्यो तो कोई भेद ही। 10 किला रो कुंडो पर बाजरी रो मेलो, ले भाई घट्टी फेर। वो विचार करियो, काम रा तो हाथ हो गया। अब घट्टी करूं फेर तो मौत आएगी। पसीना टोपा पड़े, हाथां रे छाला विका, विचार करियो, पाछा घरे जावां तो जावां कीकर? कोई गांव रो आदमी हारा कर निकलियो, बिने हेलो पाड़ियो, ए भाई दिया, क्यों कांई? के मारे घरे जाय मारी लुगाई ने कह दे। क्यों कांई क्यों? क्यों भगती तो भरनाटे सड़गी। भगती फिरती में तो बनना ना। भगती तो भरनाटे सड़गी, जोग सड़गो आड़े। मारी लुगाई ने कही के नातो नहीं करीजो, 5-10 दिन तो मारी बात ना ले। बंदो आज आने घर बाहर काढे लागे। तो संत बणनो बहुत, नरसिंह जी महाराज असली संत हा। आजकल तो संत हगळा माया में लागोड़ा है। नरसिंह जी महाराज ने कोई आचार विचार कोई नहीं, छो कहो बोलो, मेरे की मतलब नहीं, खाली राधे, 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 राधे। आपरा भायां ने कह रे भाई, गाड़ी मिलगी, बेलिया मिलगा, एक एक कपड़ो वे तो बस, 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 थोड़ी बात है। बी समय मायने हगळा मायरा में हालो, भाईबंद केवे, मायरा में थारा सूर्य स्वामी ने ले गया। देखो सज्जनों, घर घर में वही रात है बात। भायां भायां ने प्रेम नहीं, पड़ोसी पड़ोसी ने प्रेम नहीं। भाई तो भाई है। जिस समय रावण मृत्युशैया माथे सूतो, जणा राम जी लक्ष्मण ने कहे, लक्ष्मण, जा रावण कनूं कीं कीं ले आ। जब लक्ष्मण जी महाराज रावण कने गया तो वो सीधा देव। रावण कियो, तो लेवे जेड़ो है ही कोनी। जिको लेणो हो जिको चरणां रे मांय पर निवण करी मुंडा तो खुद माथे सिर माथे ऊभो है। राम जी के लक्ष्मण कन ध्यान कोनी। लक्ष्मण जी रावण रे चरणां रे मांय ऊभा, राम जी ऊभा। रावण राम ने कह रे, राम, मैं थारूं हारियो कोनी, मैं थारूं मरियो कोनी हूँ। हर चीज में मैं थारूं बड़ो। उम्र में गिणे तो मैं थारूं बड़ो, रावण तो बड़ो ही हो। राज में गिणे तो म्हारे सोना री लंका है, सोना री लंका। राज में भी मैं थारूं बड़ो। विद्या में देखे, विद्या में भी मैं थारूं बड़ो। और सेना में देखे तो सेना ही म्हारी सब बड़ी, थाकने तो बांदरा है। मैं एक चीज हूँ हारियो कि थारो भाई थारे साथ है, थारो भाई थारे साथ है और म्हारो भाई वो थारे हाथ है, म्हारा हाथ है कोनी। म्हारो भाई जे म्हारे हाथ हुए तो थारे जेड़ा 10 राम आ जावे नी तो मैं मरूं कोनी। तो भाई तो भाई है, भाई जेड़ी कोई चीज नहीं है। आपस में प्रेम होना चाहिए, भाई भाई का प्रेम होना चाहिए। नरसिंह जी महाराज ने भाईबंद मोसा देवे, ए थारे हुरिया हामी है आंधोड़ा, एने ले जा। नरसिंह जी महाराज तो भगवान रा गुणगान करे, बेड़ी परवाह ही कोनी करे। म्हारे नरसिंह जी 1 टका री पूछ नहीं है, ए भायां रे भरोसे पूछ आई लो पूछ, म्हारे भरोसे नहीं कोनी। नरसिंह जी महाराज तो भायां री बातां सुन रिया है। सुन नरसिंह चुपचाप है सुमरे। नरसिंह जी महाराज चुपचाप अब भगवान का कीर्तन कर रिया है और मन ही मन नरसिंह जी महाराज बड़ा गुणगान कर रिया। देखो। किशोरी राधे। नरसिंह जी महाराज हाथ में करताल जोड़ी, फिर भगवान का गुणगान करे। किशोरी राधे करी जाता लागे, म्हारो प्यारो नंदलाल किशोरी राधे, म्हारो प्यारो नंदलाल किशोरी राधे। नरसिंह जी महाराज हाथ में करताल मेरा नाच रिया है। म्हारो प्यारो नंदलाल किशोरी राधे। अरे म्हारो प्यारो नंदलाल किशोरी राधे। किशोरी राधे, किशोरी राधे। ओ किशोरी राधे, ओ किशोरी राधे। म्हारो प्यारो नंदलाल किशोरी राधे। राधे राधे, बड़े भाव के साथ। राधे राधे। रे मारो प्यारो नंदलाल की छोरी राधे। कृष्ण कन्हैया लाल की। महाराज कियो भाई कीर्तन गावे नी, जणा तालियां बजाणी नींद कोनी आवे। अब हगळी लुगायां तो तालियां इयां बजावे। एक बूढ़ा मासा बैठा देखो तालियां री बात झणकारी न्यारी है। बूढ़ा मासा तालियां करे तो यूं ठोके, करे यूं ठोके। महाराज कियो मासा तालियां बजाता घणा ही देखी, ताली बजाता लुगायां घणी देखी, पण थाणा वाली ताली देख अनोखी है। आ तालियां तो इयां नी बजो। कि महाराज मैं तो माइक्यां हूँ। तो अपणे माइक्यां नी उड़ाणी है, बड़े भाव के साथ गावणो। नरसिंह जी महाराज अबे आपणा साधुआं ने भेळा करे। नरसिंह तो मोटियां ने घेर घेर लावे, एक ने बुलावे, मोटियो दो ही चार आवे। छोला पाते ठंडी रोटी रेवण नहीं पावे, उठ तो सवेरे मांगणिया घर लावे। अब नानी बाई री बा घर में जी की ठंडा बड़का बोली नार। नरसिंह जी रे घराळे ना, नरसिंह जी परवाह कोनी करता। नरसिंह जी रे घराळी के छाछ भर भर खाऊं, मैं तो कोंडा भर भर पीसूं, मारा साला आन ने भूखा मत। रोटी बणाई मेलूं कोनी जिका रे पहले तो आंधी आवे जिको जीम जावे। उठते सवेरे मोटिया चल हांपड़वा जावे, एक दो ही मोटियो डूब क्यों नहीं? दिनूं आणी बेटा मोटिया जावे हिनान करने। एक रे एक साल पकड़ परार फेरे, एक ही महीने डूबे नहीं बेटा। इतो हद तो आंधिया। मूंड बनावे मोटिया लांबा राखे। टीका, मारा साला आंधिया दर्शन लागे नहीं। ए लंबा लंबा टीका, ए लंबी लंबी चोटियां, ए घाटा ऊंट, खींचू जणे ऊंट, ए घणा बढ़िया मारा साला। नरसिंह जी री नावे धोवे मोटिया लांबा काढे टीका, मारा पड़िया मोटिया दर्शन लागे नीका। खावा ने तो खीर खीचड़ी, बैठवा ने पाट, मारा साला आंधिया रा दूणा दूणा ठाट। वा नरसिंह जी रे घराळी। नरसिंह जी तो मायरा री सूझ तो धरे, मोटा मोटा तोमड़ा गादी में धरे। नरसिंह जी महाराज जी रे मायरो ले बीरवा, संतां थाणे कने काई काई हामगिरी है। कोई तो के महाराज, मां कने खाडा है, हाथ बीसी तुम्बा है, तुम्बा। तुम्बा होवे नी? कोई के लंगोटा, कोई के टोपियां, कोई के गोपी चंदन। अब संतां कने जितनी चीज वे जितनी बतावे। अब संतां कने जो शरीर का बेस में कतो आवे, चांदी वाला बेस। संतां कने बेस खादरा, तुम्बा, लंगोटा, बेला। अबे इन्हें छोटी मोटी तुंबड़ियां की गिनती नहीं, बड़ा बड़ा तुम्बा लिया बेया रहता। ए मोटा मोटा तुम्बा, एक तुम्बो मायने 5-5 किला पाणी में आ जाए। आनो जवानो। 1.25 मण गोपीचंद लियो खरो। ओहो, नरसिंह जी महाराज आ गया। नरसिंह जी महाराज बूढ़ा होकर हेठा पटकोला महाराज ने, हाँ जी, हाँ जी। जय हो। नरसिंह जी फेरू घेर के लावे, देखो, नाती कानी देखे कोई महाराज लारे क्या लागे। वायु नरसिंह जी। ए देखे फेरू लारे कोई नहीं क्या ला, मायरा मामलो। नाडी जोड़ के आवे फेरू। अबे अने नरसिंह जी महाराज देखो, काई हामी लेवे मायरा। एक तो लीधी रे नरसी कपड़ा हंदी पोट री, एक तो लीधी रे नरसी। कप्तान री लुगाई खावा खावा रे रोटियां, पाक्या रे लंगोट दे दे नारायण हरि। अरे खावा खावा रे रोटियां, पाक्या रे लंगोट दे दे नारायण हरि। अरे ज्ञान जी रे ताई माळा लीधी है विशेष जी, ज्ञान जी रे ताई माळा लीधी है विशेष। अरे सवा सवा सेर रो मींडियो एकाएक दे दे नारायण हरि। राधे राधे। अरे मती करो मेहता जी थे इतरो ही खेल जी, मती करो मेहता जी थे इतरो ही खेल। अरे कोकणे कोकणी माता रे आंधळा री सेव दे दे नारायण हरि। अरे कोकणे कोकणे माता रे आंधळा री सेव दे दे नारायण हरि। राधे राधे। भगत बचले प्रभु सारे सबे काल की, भगत बचले प्रभु सारे सबे काल। नानू भैया मायरिया री, ठाकुर जी ने लाज, सीताराम जी ने लाज, दे दे नारायण हरि, दे दे नारायण हरि, दे दे नारायण हरि, दे दे नारायण हरि। बोलिए कृष्ण कन्हैया लाल, बांके बिहारी लाल। एक तो लीरे नरसी कपड़ा हंदी कोट, ने ठावा ठावा रे टोपियां ने बाकियां ने लंगोट। ज्ञान जी रे ताई माळा लीधी है विशेष, सवा सवा सेर रो मींडियो एकाएक। बूढ़ला ज्ञान जी रे नरसी जी महाराज एक माळा अलग लीधी, एक तक मींडियो हवा हवा किला। कि ज्ञान जी माने राजी घणा हूँ। मती करो नरसी जी थे इतरा ही तो फेल, कुण तो करेला थाने आन जानी से। नरसी जी घराले केवे, इतो क्यों हाथ फितूर करो, एयरपोर्ट थाने कुण पुत्र ना मिली, कुण रेवा करी। नरसी जी महाराज के थने मारे मायरा रो होश कोनी। मारो द्वारका रा नाथ सांवल सेठ मायरो भरी, थने होश करना है जरूरत नहीं। नरसी जी महाराज ने खाली भगवान रो सर। लेकिन सज्जनों, कर्म साथ देवे ना, जने चार महीने दिया करे। आपण मारवाड़ी भाषा में केवे नी, बंदो दौड़े रातों रात, ए कर्म सांवली सातों सात, कर्म साथ देवे नी। ना, रेत में हाथ घाले तो सोनो बण जावे। कर्म साथ नहीं देवे ना, जब सोना में हाथ घाले तो ही रेत बण जावे। नौ भाई या नौ भाई, जिका में आठ आंधा, ए सूरदास, एक वो काणो, वो काणो जिको नाटा ने पीस पीस जिमावतो। कोई कोई राजा है, लड़की चोखी पढ़ी लिखी, एड़ो कोई पसंद करियो, जो भी राजकुमार मारे साथे पसंद करे, मारो उत्तर नहीं लागे, तेरे साथे मैं शादी करूं, जे उत्तर दे दूं तो जेल में डाल दूं और गद्दी फेरनी पड़े। ए राजकुमार पढ़िया लिखिया जावे, पसंद पूछे, एक बार छोरी उत्तर दे देवे, ए जेल में नाख दे और गद्दियां फेरावे। वो काणो विचार करे, गद्दी अठे ही फेरां, धके ही फेरां। के तो कर्म साथ देवे है। नियत 8 आने 16 पीस घालो और कांई। कोई फाटोड़ा कपड़ा, फाटोड़ा चपला। महाराज थोड़ा बैठो, चुपचाप बैठो। बोले, बोले, बैठो, बैठो। अब वो फाटोड़ा कपड़ा, फाटोड़ा चपला मुंडे गियो, लोग बाग ऐसे वोट के ना आयो। उठे शर्म भी कोई आ सके। क्यों कहना आयो भाई कि मैं भी प्रश्न उत्तर करना आयो। के थारो प्रश्न के, के यूं थोड़ी के भई लड़की ने सामने बुलाओ मारे, थाणो थोड़ी परणीजणो, भई छोरी तो परणीजणो। भई लड़की ने बुलाया, वो लड़की के भाई थारो प्रश्न के, जण वो कियो नौ शीश, नौ शीश 18 चरण, जिनमें लोयण एक, राम करे तो तीन वे, या रेवे एक री एक। तो भाई साहब उत्तर। बा लड़की विचार को शास्त्र घणे पढ़ लिया, डिक्शनरियां पढ़ ली, किताब पढ़ ली, पण ओ प्रश्न तो कदी आयो कोनी, भाई समझ में कोनी के पाछो के प्रश्न। जण वो फेरूं कियो नौ शीश, 18 चरण, जिनमें लोयण एक, राम करे तो तीन वे, ने रेवे एक री दो। भाई सा उत्तर। बा लड़की के सा ईरो उत्तर तो मने कोनी आवे। नहीं आवे ना, फुर्ती करो, चंवरियां मांडो और पंडित जी महाराज ने बुलाओ, फेरा खावां। बात तो शरत ही। फटोफट चंवरियां बैठा, चार फेरा पूरा करिया, सीख दी। अब तो कंवर सा बण गया। हुक्म साधन वो के राजकुमार बैठा जेल में, एन बाहर काढो। राजकुमार एन बाहर काढी के भाई साहब न्याल कर दिया, हाथां ने छाला होगा। वो काणो के हाल न्याल कर दिया। वो दायजो मारे घरे कोण पुगाई? मैं की गाड़ी घोड़ा ले आयो। अबे साल 2 साल बीती, एक दिन बा लड़की के डावड़ा, अबे मैं कोई ने जाऊं तो हूं कोनी। थे मने पंडित जी नाल पहले प्रश्न पूछ्यो, अबे तो उत्तर दे दो मने। के थने उत्तर मिल्यो ही कोनी? के हां, हां। के मां भाई किता? हां। के थे नौ भाई हो, नौ भाइयां रा माता किता? के नौ भाइयां रा नौ ही माता है। जण कियो नौ शीश, शीश यानी माथा। नौ शीश 18 चरण, चरण यानी पग। नौ भाइयां रा 18 पग है। जिणमें लोयण एक, नौ भाइयां भीतर आ एक आंख है। राम करे तो तीन वे, भगवान चोखी करी, दो थाली में एक माली है। ए तीन हुई, ने रेती मारी एक ही एक। क्यों आछा करम फूटा फूटा। पर करम साथ देवे नहीं है। नरसिंह जी महाराज केवे थने चिंता की बात कोनी, मारो सामो सेठ मायरो कोनी। अबे अने आगे काले कानून सूर्या लारो लार, छिन में पहुंचा दी ठाकुर नगर अंजार। भगवान पुगाई। अबे नरसिंह जी महाराज भगवान सूं करुणा करे, प्रभु आवणो पड़ी थाने। हे प्रभु आजा। बी समय मायने नरसिंह जी महाराज भगवान कैसी करुणा करे। अरे सांवरिया के आगे। राधे राधे। बड़े भाव के साथ वो अपने मायरो अपने गौ सेवा वास्ते राख्योड़ो है। ज्यादा से ज्यादा गौ दान देणो है। सज्जनों, हिंदू संस्कृति में अपने गाय उठाकर कोई धर्म नहीं। 33 कोटि देवी देवता अपने गाय के मायने वास करे। देवी देवता ने आपस में भणे कोनी। जणे भगवान कने गया के महाराज म्हाने बणे कोनी, म्हाने एड़ी जगह बताओ, सब एक जगह आ जावां। के भाई एड़ी जगह तो एक गौ माता है। सभी देवता गया, सब अपना स्नान कर लिया। लारे लक्ष्मी अर गंगा रे गी। के महाराज म्हानी जगह कठे है? के देख लो भाई, थारी जगह वाले भी बिराजो। तो गाय माता रे गोबर में लक्ष्मी बसे, अर गोमूत्र में गंगा। सज्जनों, केड़ो भी आचार्य, चाहे कितो बड़ो संत है, चाहे कितो बड़ो पद वालो है, बीरो कदी मल मूत्र काम आवे नहीं। लेकिन गौ माँ एड़ी है, केड़ो भी शुभ काम स्टार्ट करां नी, पण दोनों चीज के गाय माता री लाओ। भाई गाय माता होणी देसी। शुभ काम रे मायने गोमूत्र लाई, गाय रो गोबर लाई, ई वास्ते गौ माँ ने सबसे बड़ी माँ मानी। अपनी हिंदू संस्कृति में यां पांच मावां है, पांच। पहली माँ जन्म देवा, जगत जननी माँ, दूजी धरती माँ, तीजी गौ माँ, चौथी गंगा माँ, और पांचवीं तो आपां बैठा यां भारत माँ। नरसिंह जी महाराज भगवान से करुणा करे, प्रभु। अरे सांवरिया के आगे। वाह भाई। अरे सांवरिया के आगे खड़ा करेलो, माटी रो भरेलो म्हारो नागर नंद किशोर। अरे सांवरिया के आगे खड़ा करेलो, माटी रो भरेलो म्हारो नागर नंद किशोर। ओ, सांवरिया के आगे खड़ा करेलो, माटी रो भरेलो म्हारो नागर नंद किशोर। राधे राधे। तेरी दया से दाता करी रे कमाई, तेरी तो दया से नानी हुई रे पराई। तेरी दया से दाता करी रे कमाई, तेरी दया से दाता हुई रे पराई। अरे नरसी जी री नानी बाई काळजिया री कोर। नरसी जी री नानी बाई काळजिया री कोर। अरे माटी रो भरेलो नागर नंद किशोर। अरे माटी रो भरेलो नागर नंद किशोर। राधे राधे। अरे सांवरिया के आगे खड़ा करेलो, माटी रो भरेलो म्हारो नागर नंद किशोर। अरे माटी रो भरेलो म्हारो नागर नंद किशोर। राधे राधे। माटी रो भरेला। सज्जनों, एड़ो मौको पाछो कोनी आवेला, वो तो आई गो। ज्यादा से ज्यादा भगवान का कीर्तन करो और ज्यादा से ज्यादा नाचो, लावो लो। डीजे मुंडा के झगड़े नाचां, भगवान ने मुंडा के नाचे जाणा है। तो केवे, सांवरिया के आगे करे तू, माटी रो भरेलो म्हारो नागर नंद किशोर। राधे राधे। राधे राधे। नरसिंह जी महाराज कह रहे हैं, घरे घरे मांदू रोटी खड़ा खड़ा खाऊं, नानी भैयो मायरो के सेवर पाऊं। अरे घरे घरे मांदू रोटी खड़ा खड़ा खाऊं, नानी भैयो मायरो के सेवर। राधे राधे। भाई नरसिंह जी महाराज, खड़ा खड़ा मांदू रोटी, खड़ा खड़ा खाऊं, नानी भैयो मायरो मैं के सेवर पाऊं। अरे बाबुल के करेजा माये दुख रे बिछोड़ा। बाबुल के करेजा माये दुख रे बिछोड़ा। मायरो भरेलो मारो नागर नंद किशोर। अरे मायरो भरेला मारो नागर नंद किशोर। राधे राधे। सांवरिया के आगे, अरे सांवरिया के आगे खड़ा कर मायरो भरेलो मारो नागर नंद किशोर। ओ मायरो भरेलो मारो नागर नंद किशोर। मायरो भरेलो मारो नागर नंद किशोर। मायरो भरेलो मारो नागर नंद किशोर। बोले कृष्ण कन्हैया लाल की, बांके बिहारी लाल की, कैलाशपुरी जी महाराज की। अभी नरसिंह जी महाराज मायरो ले रवाना हुए। नरसिंह जी महाराज भगवान सूं करुणा कर रिया है। जो मायरो ले रवाना वे गांव घेर पूरो भेळो हुयो नरसिंह जी देखन। गांव घेर भेळी हुई करत सकल मिल शोर। नरसिंह निर्धन जाण के कुटुंब करत सब। नरसिंह जी महाराज ने गरीब देख परा, अर पूरा भाईबंद मस्करियां उड़ावे। देखो नरसिंह मायरो ले जावे। अबे नरसिंह जी महाराज को मायरो ले रवाना हुए। अर देखो भाईबंद नरसिंह रा मस्करियां करे। देखो। अरे देखो रे नरसीलो, मैं तो मायरो ले जावे रे। राधे राधे। देखो रे नरसीलो, मैं तो मायरो ले जावे रे। देखो रे नरसीलो, मैं तो मायरो ले जावे रे। अरे भाई भक्त नरसी रा वो भी एक तुमको आवे रे। अरे भाई भक्त नरसी रा वो भी एक तुमको आवे रे। हिरण रमणी कतने तुझे गोटी गोटा खावे रे। अरे खाजोड़ी रो पेड़ो पड़ जवारो जावे रे। राधे राधे। मोटाराम जी। अरे देखो रे नरसीलो, मैं तो मायरो ले जावे रे। देखो रे नरसीलो, मैं तो मायरो ले जावे रे। अरे भाई भक्त नरसी रा बोले, एक तुमको आवे रे। अरे भाई भक्त नरसी रा बोले, एक तुमको आवे रे। अरे नरसी जी तो ऊपर बेटा बेटियां चमकावे रे। अरे नरसी जी तो ऊपर बेटा बेटियां चमकावे रे। अरे लारे लारे सूरिया सामी हाथों हाथ मिलावे रे। अरे लारे लारे सूरिया सामी हाथों हाथ मिलावे रे। अरे देखो रे नरसीलो, मैं तो मायरो ले जावे रे। अरे देखो रे नरसीलो, मैं तो मायरो ले जावे रे। अरे भाई भक्त नरसी रा बोले, एक तुमको आवे रे। अरे भाई भक्त नरसी रा बोले, एक तुमको आवे रे। बोल कृष्ण कन्हैया लाल की, बांके बिहारी लाल की। नरसिंह जी महाराज मायरो ले रवाना हुए। देखो रे नरसीलो, मूं तो मायरो ले जावे रे, भाई बंद नरसी रा बोले एक अचूंबो आवे। देण लेण में कत्ते सूझे, बेबी गोता खावे, केवे देवण लेवण की है ही कोनी। हाँ, उन्हें के उठाऊं फिरे। गाड़ी रो पेड़ो पड़ जावे, जमाड़ो खुल जावे, कणी गाड़ी रो पेड़ो निकल जावे, कणी जमाड़ो पड़ जावे, अरे कणी तोमड़ा बिखर जावे, तोमड़ा ही लागे करम में मोजिया पुर लावे, कणी धोळियो बैठ जा, कणी काळियो बैठ जा, पूंछड़ा पकड़ पकड़ नरसी में बैठा करे। भाई बंद नरसी रा बोले, इने जीमण भावे, आगे आगे मानदास जी मीठा हरदस गावे। मानदास जी महाराज चोखा चोखा भजन गाय रिया है, अर बे रिया, लारे लारे सूरिया स्वामी पिंड धरता आवे। नरसिंह जी तो गाड़ी में बैठा, मरदंग ताल बजावे, जाके धुन साहिब सूं लागी, राग केदारो गावे। अबे नरसिंह जी महाराज भगवान का गुणगान कर रिया है, बड़ा मीठा मीठा भजन गावे नरसिंह जी। ए सूरदास जी महाराज लारे बैठा बैठा बड़ा मीठा मीठा भजन, केड़ा भजन गावे है मीठा मीठा नरसिंह जी। देखो सज्जनों, अब काले तो अपने मायरा ने मायरा रा गीत आए। काले तो खाली काजू री कतलियां है, गुलाब जामुन है, बर्फी है, कलाकंद है। नरसिंह जी महाराज कहवे है, अरे राम भज रे प्राणिया अवसरियो बीतो जावे रे, राम भज रे प्राण अवसरियो बीतो जावे रे, चोखा कर्मा ऊं पायो मान, चोखा कर्मा ऊं पायो मान। राधे राधे। जय हो, जय हो। नरसी जी महाराज झोली ले आवे हवे गौ माता री। नरसी जी रा झोली भरणी, मायरा में गायां माता। तन मन धन ऊं नरसी जी आवे है, ये झोली भरणी है। अरे राम नाम धन थोड़े पड़ियो, इने क्यों तेरे, राम नाम धन थोड़े पड़ियो, इने क्यों तेरे, नरसिया को करवाली बांध ले। नरसिया को करवाली बांध ले। अरे राम भजन रे काणिया, हरियो को जावे रे, राम भजन रे काणिया, हरियो को जावे रे, चोखा करमां पायो मान, बड़ा चोखा करमां पायो मान। राधे राधे। नरसी जी महाराज हगळे फिरो, बीच में जाओ नरसी जी, एक भाई, हाँ, घूमो करो बीच बीच में। धन रे जोबन रो वीरा मत कर मान गुमान रे, धन रे जोबन रो वीरा मत कर मान गुमान रे, काया छोड़ ने जीवड़ो जावे। काया छोड़ ने जीवड़ो जावे। राधे राधे। हाँ। राधे राधे। आज से मीठी मीठी ताली। अरे राम भज रे, राम भज रे, प्राणिया जब कड़ियो मीठो चावे रे। राम भज रे प्राणिया जब कड़ियो मीठो चावे रे। चोखा करमां हूँ पायो मानेरो। चोखा करमां हूँ पायो मानेरो। राधे राधे। अरे केवे रे कबीर सा, थे तो सुणजो टीक लगाई रे। केवे रे कबीर सा, अरे सुणजो टीक लगाई रे। सतरी संगत में जाणो प्रेम। सतरी संगत में जाणो प्रेम। राधे राधे। अरे राम भज रे, राम भज रे प्राणिया, कड़ियो मीठो चावे रे। राम भज रे प्राणिया, कड़ियो मीठो चावे रे। चोखा करमां हूँ पायो मानेरो। अरे चोखा करमां हूँ पायो मानेरो। चोखा करमां हूँ पायो मानेरो। अरे चोखा करमां हूँ पायो। बोलो कृष्ण कन्हैया लाल की, बोलो कैलाशपुरी जी महाराज की। राधे राधे। अबे नरसिंह जी महाराज भगवान का गुणगान कर रिया है, नाच रिया है, नाच रिया है। बीं समय में नरसिंह जी महाराज खांदे कुल्हाड़ी हाथ बसोलो, किसनो खाती आवे। अरे सेठाणी जो सूरदास जी नरसिलो बतलावे। नरसिंह जी महाराज होरदास जी ने के, होरदास जी, सेठाणी जो खांदा पे बसोलो, हाथ में करोती, अर किसनो खाती आवे। आने आपणा कोई तूंबा तूंबी ले जाला। अबे कई होनो चांदी है, वे कुण ले जावे? बीं समय मांयने पड़ फूटी पड़ पाछड़ा, बेलिया पड़े धड़ाक, सांझ पड़ी सूझे नहीं, आथण पड़े अड़ाक। अब बीं समय मांयने भगवान किसना खाता? भगवान हमेशा भगत के अधीन है। भगवान विचार करे नी ढंगू और नरसिंह जी नगर अंजार कन होगी। राधे राधे राधे। तो भगवान किसना खाती रो बेस कर परो आवे। आय परा नरसिंह जी ने के, अब देखो गादुली है या तो नरसिंह जी, कणी होरदास जी पड़ जावे, कणी मलूकदास जी पड़ जावे, ये तो पड़ गई। हिंदी के बोली। आ झोली पहले तो बन मार साहब, बन जो मार साहब जी गिणी। नहीं, नहीं, बड़े झोली रुपया गिणो, झोली रे मांयने गया मांयने कितना आया। अबे नरसिंह जी महाराज भगवान किसना खाती रो बेस करियो, हाथे को खांदा माथे ओ बसोलो, हाथ में करोती। और नरसिंह जी महाराज ने के, नरसिंह ठहर। अब देखो, खांदा माथे बसोलो लियोड़ो। अबे भगवान हाथी रो वेश करियो, पूरा घूम रिया है। नरसी जी ने कह रे, नरसी, अरे घणी दूर से दौड़ो नरसी गाडो रे लाला। नरसी जी देखो, भगवान हमेशा भगत के अधीन है। हाँ, भोजदास जी ने भाव बताया। घणी दूर से दौड़ो नरसी गाडो रे लार। गाड़ी में बिठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। गाड़ी में बिठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। हाँ, नीचे नीचे घूमो। राधे राधे। राधे राधे। अरे मानदास जी बोलिया गाडू जी तोड़ेला। मानदास जी बोलिया गाडू जी तोड़ेला। अरे ज्ञानदास जी बोलिया सोमना तोड़ेला। हाँ, ज्ञानदास जी बोलिया सोमना तोड़ेला। घणी भीड़ से टूटे मारो इकतारा। घणी भीड़ से टूटे मारे इकतारा। गाड़ी में बिठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। गाड़ी में बिठा ले रे नरसी, जाणो है नगर अंजार। राधे राधे। अरे घणी दूर से दौड़ो नरसी गाडो रे लार। घणी दूर से दौड़ो नरसी गाडो रे लार। गाड़ी में बिठा ले रे नरसी, जाणो है नगर अंजार। गाड़ी में बिठा ले रे नरसी, जाणो है नगर अंजार। राधे राधे। अरे मानदास जी बोलिया मारे संग भाई करसी। मानदास जी बोलिया मारे संग भाई करसी। ज्ञानदास जी बोलिया कोमड़ा खोड़े। ज्ञानदास जी बोलिया कोमड़ा खोड़ेला। घणी भीड़ से टूटे मारो इकतारा। घणी भीड़ से टूटे मारे इकतारा। गाड़ी में बिठा ले बाबा, जाणो है नगर। गाड़ी में बिठा ले नरसी, जाणो है नगर। राधे राधे। नरसिंह जी महाराज, अरे थेला महीनो काढ बसोलो पाती। थेला महीनो काढ बसोलो पाती। अरे थेला महीनो काढ। हरे किसनो मारो नाम जातरो है खाटी। हरे किसनो मारो नाम जातरो है खाटी। हाँ, किसनो मारो नाम जातरो है खाटी। किसनो मारो नाम जातरो है खाटी। चिंता री कोई बात नहीं, मैं गाड़ी करूँ तैयार। चिंता री कोई बात नहीं, मैं गाड़ी करूँ तैयार। गाड़ी में बैठा के नरसी जाणो है मांगे रे। गाड़ी में बैठा के बाबा जाणो है मांगे रे। अरे, घणी दूर से दूर नरसी गाडो हीरेला। घणी दूर से दूर नरसी गाडो हीरेला। गाड़ी में बैठा रे बाबा, जाणो है ना रे। गाड़ी में बैठा रे। बे समय भगवान नरसिंह जी ने केवे, अरे नानू बोले गाड़ी में बैठा रे बाबा, जाणो है ना रे। गाड़ी में बैठा रे नरसिंह, जाणो है ना रे। राधे राधे। अरे घणी दूर से दूर नरसी गाडो हीरेला। अरे घणी दूर से दूर नरसी गाडो हीरेला। गाड़ी में बैठा नरसी जाणो है ना रे। गाड़ी में बैठा रे बाबा, जाणो है ना रे। राधे राधे। हरे नरसिंह जी री गाड़ी आज बिहान बणी। हरे नरसिंह जी री गाड़ी आज बिहान बणी। हरे नरसिंह गावे भजन सुणे मारो श्याम धणी। हरे नरसिंह गावे भजन सुणे मारो श्याम धणी। सूरिया सामी पीर कांपे रे दूजो रे मोट्यार। सूरिया सामी पीर कांपे रे दूजो रे मोट्यार। गाड़ी में बैठा रे बाबा, जाणो है ना रे। गाड़ी में बैठा रे नरसिंह, जाणो है ना रे। राधे राधे। अरे घणी दूर से दूर नरसी गाडो हीरेला। घणी दूर से दूर बाबा गाडो हीरेला। गाड़ी में बैठा रे नरसी, जाणो है ना रे। गाड़ी में बैठा रे बाबा, जाणो है ना रे। गाड़ी में बैठा रे बाबा, जाणो है ना रे। कृष्ण कन्हैया लाल की, बांके बिहारी लाल की। नरसिंह जी महाराज भगवान खुद साक्षात कृष्णा खाती रो भेष कर परा आवे के नरसिंह, मैं आयो हूँ गोविंद माने। मानदास जी, ध्यानदास जी के काई करी? बी समय मायने के कोई तो कोई टूमड़ा तोड़ी, कोई के गाड़ी तोड़ी। नरसिंह जी महाराज के रे भाई कृष्णा, तू काई काम करे? बहुत बहुत खुशी की बात है। आपणे मायरा री कथा एक उपलक्ष्य में राखियोड़ी गायां वास्ते। अरे जितना ही कितना रुपया आवेला, सब गायां वास्ते आवेला। बढ़ चढ़ कर दान देवणो है। चिड़ी चोंच भर ले गई नदी न घटियो नीर। दान दिया धन ना घटे केगा संत। मर गया वो मांगू नहीं। आ बात मैं काले की ना आज की, रोज नहीं की। मर गया वो मांगू नहीं तन अपने के काजा। ए परमारथ रे कारणे मांगता भी नहीं लाजा। अपणी हिंदू संस्कृति रे मायने गाय ऊपरा कर कोई धर्म नहीं। गौ सेवा बढ़ चढ़ कर दान देणो गायां वास्ते। आज अपने बहुत खुशी की बात है, दानदाता री सूची बहुत बढ़िया आ रही है, गायां रे भाग है। 11,000। माता बहना भूल गई, ताली बजाओ। ले, रुपया देवो ना, तालियां तो बजाओ। हेलो, राधे राधे। 5 मिनट का मैं समय ले रहा हूँ आपसे। यहाँ पर जो कैलाशपुरी बाबा की जो समाधि स्थल सर्वप्रथम बनाया, अलवर के श्री विजय सिंह यादव।